तब बात करबो रायपुर के बिरगांव नगर निगम के, जिहां आज कांग्रेस के नंदलाल देवांगन ऊपर महापौर के पद के जीत दर्ज करे गए। ओमा ओह बीजेपी के उम्मीदवार पतिराम साहू ला 10 वोट के अंतर से हराइस। महापौर पद बर कांग्रेस के नंदलाल देवांगन ला उम्मीदवार बनाए गए रहिस हे। कांग्रेस ला इहां 40 में से 25 वोट मिले रहिस हे, एमा छह निर्दलीय पार्षद भी शामिल रहिस हे। वहीं बीजेपी प्रत्याशी ला महज 15 वोट ही मिले रहिस हे। तीन निर्दलीय प्रत्याशी पहली से ही कांग्रेस में शामिल हो गए रहिस हे। बाद में अन्य तीन मन भी कांग्रेस ला समर्थन कर दे रहिस हे। बता दिन कि महापौर के संगे संग सभापति पद में भी कांग्रेस ह कब्जा कर लिए हे। कांग्रेस के सभापति पद के उम्मीदवार कृपाराम निषाद ह जेसीसी जे के, मतलब जोगी कांग्रेस के एवज देवांगन ला हरा दिहिस। बीजेपी के समर्थन के बावजूद एवज के पक्ष में केवल 14 वोट पड़े रहिस हे, जबकि कांग्रेस उम्मीदवार ला 26 वोट मिलिस। सभापति चुनाव के म बीजेपी या जोगी कांग्रेस के कोनो पार्षद एक क्रॉस वोटिंग भी करे होहे, ऐसे कहे जात हे। बता दिन कि ओकर अब बीजेपी और जोगी कांग्रेस पता लगात हे कि कोन वो ऐसे पार्षद हे जो क्रॉस वोटिंग में शामिल रहिस हे। तो बिरगांव में महापौर के चुनाव हो गए हे, नंदलाल देवांगन महापौर बनाए गए हे। उहें बता दिन कि सभापति पद में भी कांग्रेस ह कब्जा कर लिए हे। कांग्रेस ह सभापति पद के उम्मीदवार कृपाराम निषाद के जेसीसी, मतलब जोगी कांग्रेस के एवज देवांगन ला हरा दे हे। बता दिन कि महापौर चुनाव बर जोगी कांग्रेस ह भी बीजेपी ला समर्थन दे रहिस हे, जबकि सभापति पद बर बीजेपी जोगी कांग्रेस ला समर्थन करे रहिस हे। ओती कांग्रेस के कति ले कृपाराम निषाद ला सभापति पद के उम्मीदवार बनाए गए रहिस हे। जोगी कांग्रेस के समर्थन के बाद ही महापौर चुनाव म बीजेपी के पक्ष म पांच अउ वोट जुड़ गए रहिस हे अउ बीजेपी प्रत्याशी ला कुल 15 वोट मिले रहिस हे। बीजेपी इहां 10 पार्षद ही जीत के आए रहिस हे। जोगी कांग्रेस के पांच पार्षद भी चुनाव जीत के आए रहिस हे। यही वजह से जोगी कांग्रेस ह सभापति पद बर अपन उम्मीदवार खड़े करे रहिस हे। इहां बीजेपी के समर्थन के बाद ओला कम से कम 15 वोट मिलना चाहिए रहिस हे, मगर 14 वोट मिलिस हे। ऐसे म एक पार्षद के क्रॉस वोटिंग करे जाए के बात आथे। अब बीजेपी और जोगी कांग्रेस दोनों ये पता लगाथे कि कोन ऐसे उम्मीदवार हे जो क्रॉस वोटिंग म भाग लिस। नंदलाल देवांगन वार्ड 25 से तीसरा बार चुनाव जीत के आ रहिस हे। ओह रायपुर ग्रामीण के कांग्रेस विधायक सत्यनारायण शर्मा के करीबी माने जाथे। महापौर चुनाव के रिजल्ट आए के बाद कांग्रेसी मन बिरगांव म जश्न मनाना शुरू कर दे रहिस हे और वही समय ये लगत रहिस हे कि नंदलाल देवांगन ला महापौर के पद के उम्मीदवार बनाए जाही। बात करें बीजेपी प्रत्याशी पतिराम साहू के, तो वो वार्ड नंबर 18 से चुनाव जीते रहिस हे। वो कांग्रेस प्रत्याशी सुबोध कुमार वर्मा ला 401 वोट के अंतर से हराए रहिस हे। बता दिन, महापौर चुनाव के पहली रायपुर के कलेक्टर सौरभ कुमार ह आज नवनिर्वाचित पार्षद मन ला शपथ भी दिलाइस। जम्मो 40 के 40 पार्षद एक साथ शपथ ग्रहण भी करिन। तो महापौर चुनाव के बाद जोगी कांग्रेस, कांग्रेसी और भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता के बीच जम के हंगामा के भी खबर में हमला मिले हे। कार्यकर्ता मन एक दूसर ऊपर जम के नारेबाजी करिन। बता दिन, पूरा जो मामला हे, महापौर चुने जाए के बाद सभापति के चुनाव करे जाना रहिस हे। ए बीच कांग्रेस नेता मन ला खबर लग गए कि जोगी कांग्रेस के कुछ लोगन निगम के दफ्तर में भीतर घुस गए हे। ये सुनत ही कांग्रेसी मन हंगामा खड़े कर देन। नारेबाजी करत हुए कांग्रेसी निगम दफ्तर के गेट तक पहुंच गइन। पुलिस ओमन ला रोके के भरसक प्रयास करिस, लेकिन पुलिसकर्मी मन ला धक्का देत हुए कांग्रेसी अंदर जा घुसिन। बताए ऐसे जात हे कि बड़े तादाद म कांग्रेसी अंदर पहुंचिन, नाराबाजी करत हुए सीढ़ी चढ़े लगिन, जिहां सभापति पद के उम्मीदवार के चुनाव होवत रहिस हे। गुस्साए पुलिस वाला मन कांग्रेसी मन ला फौरन दफ्तर से बाहर निकाल दीन। एती कांग्रेस के कार्यकर्ता मन हंगामा करत हुए नगर निगम के जब भीतर घुसिस तब बाहिर तो भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता मन सोनिया गांधी के खिलाफ जम के नारेबाजी शुरू कर दीन। गुस्साए कांग्रेसी फिर बाहिर आके एक कार्यकर्ता से भिड़ गइन। भाजपा के कार्यकर्ता के आगू खड़े होकर कांग्रेसी मन नरेंद्र मोदी के खिलाफ नारेबाजी करे लगिन। काफी देर तक अइसने माहौल चलत रहिस हे, जेकर बाद कुछ देर बाद पुलिस मामला ला शांत कराइस। ओकर बाद ही सभापति चुनाव भी संपन्न होइस। तो बीरगांव नगर निगम चुनाव म सभापति अउ महापौर के पद म कांग्रेस ह कब्जा कर लिए हे, कांग्रेस उम्मीदवार मन के जीत होए हे। वइसने एक खबर अब